ରହିଥିବ ଦକ୍ଷିଣା ଏଠାରେ କିଛି ଆଇ ଭାଇ ବନ୍ଧୁ ମାନଙ୍କୁ ମୁଁ କରୁଅଛି ଅଳି ହରିବୋଲ ସହିତରେ ମାନେ କରୁଅଛି ଅଳି ଆନନ୍ଦ ସାଗରେ ମାଲୋ ଦିଅ ମୂଳ ଭାଇ ବନ୍ଧୁ ମା ବସ ମାନ କରୁଅଛି ଅଳି ଆନନ୍ଦ ସାଗର ସର୍ବେ ହରିବୋଲ ହୁଳହୁଳି କର ତାଳି ଦିଅ ଏ ସଭା ପଡ଼ିବ ଛୋଳି अरे सी तो ते ककई डाकिला तोर चिकेन देठई है देठई क्या कहते ककई क्या कौन जानी ब्राह्मण घर संस्पर्श किसी आसुचे तो ना गुड़ा खाली मन रखु क्या कौन डाकती जानी ना ना जीवा देठई कौन ककई कौन देठई अर्थ मुझे डाकुची सी मोर नातुणी हम डाकुची देठई जीवा हाँ हाँ चलो कले करो कविता